सुभान अल्लाह तारिकुन फीकुम सकलैन वज़नी शयूं छॾियो थो वञा हिकु अल्लाह जो क़ुरान ॿियो पंहिंजी इतरत जो सुभान अल्लाह इतरत खे वठो क़ुरान खे छॾियो त कामयाब थींदव छा न क़ुरान खे छॾिणो आहे न इतरत रसूल खे छॾिणो आहे इतरत रसूल जी बि दामन वठणी आहे त अल्लाह जे क़ुरान खे वठिणो आहे तॾहिं माण्हू कामयाब सुभान अल्लाह असां ज़िंदा उनखे था सम्झो जेको हले घुमे जेको क़बर में आहे असां उनखे सम्झूं था त इहो महल आहे पर क़ुर त उन्हनि जे लाइ त फरमायो आहे त जेको क़त्ल थिए क़बर में दफ़न थी वञे महल न चइजे जो ज़िंदा आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह जिन्हनि जे लाइ वरी क़ुर में अल्लाह ताला फरमायो आहे इन्नक ला तुस्मिउल मौता महबूब इन मुर्दनि खे तूं कोन थो ॿुधाईं उहे मुर्दा कहिड़ा मुफ़सिरीन लिखियो आहे वो क़बरुनि वारा मुर्दा न वो जहिड़ा जागंदा मुर्दा जेके हुज़ूर ते कलमो न पढ़ंदा हा मदीने वारे खे न मञींदा हा मुस्लमान कोन थी रहिया हा जेको मुस्लमान न थियो काफ़िर रहियो मुशरिक रहियो क़ुरान जे नज़र में उहो मुर्दो आहे अल्लाह उन जे लाइ फरमायो बाबू ये मुर्दा हम उन्हनि खे कोन थो ॿुधाए हाणे आहिनि त जहिड़ा घुमनि फिरनि था ॻाल्हाइनि ॿोलाइनि था पर क़ुरान उन्हनि खे मुर्दो चयो आहे जेको घुमे फिरे असां उनखे जहिड़ो था चऊं क़ुरान उनखे मुर्दो चयो आहे ऐं जेको क़बर में आहे मुंहिंजा साईं उनखे क़ुरान ज़िंदा थो फरमाए असीं उनखे सम्झूं था त को मुर्दो आहे मसालो छा आहे मसालो असल में हीअ आहे त अल्लाह जे राह में जेको क़त्ल थींदो आहे जंहिंजी ज़िंदगी अल्लाह जे राह में हूंदी आहे उहो क़बर में आहे त बि ज़िंदा आहे जे क़बर खां ॿाहिरि आहे त बि ज़िंदा आहे क़बर में आहे त बि ज़िंदा आहे पर जंहिंजी ज़िंदगी अल्लाह जे राह में कोन्हे जंहिंजी ज़िंदगी शैतान जे रस्ते में आहे जंहिंजी ज़िंदगी ताक़ूती कमनि में आहे जंहिंजी ज़िंदगी शैतान जे पुठियां आहे इहो जेकॾहिं ॿाहिरि आहे त बि मुअल आहे इहो क़बर में आहे त बि मुअल आहे ज़िंदा हक़ीक़त में उहो आहे जंहिंजी ज़िंदगी फी सबीलिल्लाह आहे अल्लाह जे राह में आहे क़ुरान जेकॾहिं ॿाहिरि आहे त बि ज़िंदा आहे जेकॾहिं क़बर में वियो त बि क़ुरान उनखे फरमाए थो त इहो ज़िंदा आहे सुभान अल्लाह पढ़ो ला